सबसे पहले तो यूट्यूब स्टार्ट करे रहेंव, ओकर बाद मोर दुकान रहे तो फिर वहाँ पे ज़्यादा जा नहीं सकत रहेंव, मतलब वीडियो बनाए बर नहीं जा सकत रहेंव दुकान के कारण से, तो बंद कर दे रहेंव। फिर फाइनली टिकटॉक है, तो टिकटॉक में वीडियो वगैरह डाल के छोड़ के अपन काम में चल देंव। वापस आकर एक छोटे से गांव के, छत्तीसगढ़ के छोटे से गांव होही, वहाँ पे जीवन एकदम खुशहाल चलत रथे। और कहीं ना कहीं वहाँ अंदर अंदर में नशा पान वगैरह होत रथे। ये स्टोरी वैसे हावे कि ना, जब खुशहाली अच्छा जियत रथे, तो नान नान लोग लइका मन नशा वशा करत रथे, तो वहाँ जो हीरो रथे, वो अपन गांव ला बचाए बर, अपन परिवार ला बचाए बर का कर सकथे, का नहीं कर सकथे, आखिर परिणाम का होथे नशा के, जो नशा करथे तेकर साथ का होथे, जे नशा नहीं करे तेकर साथ का होथे। और छोटे से लव स्टोरी देखे मिलही, इमोशन, पारिवारिक गांव में होहे। अच्छा, अच्छा वीडियो। ट्रेंडिंग वीडियो। वो गांव के लोकेशन वैसने चाहिए रहिसे कि एकदम मस्त रहे और वैसने फाइनली मिल गे बरसा टोला। और फिल्म में नाम भी हावे, वो फिल्म मतलब मैं पता नहीं कहाँ से सोच डारे होथे, कोहका टोला करके लिखा है वो फिल्म में, गाँव, हाँ, वो बरसा टोला मिल गे। हर वीडियो ट्रेंडिंग नहीं जाए। जी। हाँ, तो भाई जय जोहार, मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमन अभी ऐसे कलाकार के पास गोठ बात करे बर आहन, जो भैया ला हमन जानथन कॉमेडी किंग करके, जो एला अमलेश नागेश के नाम से जानथन। तो एकर से आज हमन गोठ बात करबो और जानकारी लेबो कि फिल्म जगत में कैसे टाइप के आइस हे, एकर से आज गोठ बात करथन, देर ना करते हुए एकर से गोठ बात करथन। तो सबसे पहली भैया आप मन ला तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो मयारू दर्शक मन ला। तो भैया, सबसे पहले तो आप मन के परिचय जानना चाहबो कि आप मन के का नाम है, माता पिता का नाम है और वर्तमान में अभी कहाँ रहते हो, कौन गांव हरे आप मन के और जिला कहाँ हरे, ये ला भी बताते हो। संगवारी हो, अमलेश नागेश कहि देथे मोला, और मैं ज़्यादातर माता पिता के नाम ला नहीं लों, और मैं कामराज में रहता हूँ, छुरा जिला गरियाबंद में। अभी फिलहाल तो गुइयां के प्रमोशन में हबो, तो यहाँ हबो। जी, धन्यवाद सर। तो भैया, ये पहली बता दो कि कला के क्षेत्र में यूट्यूब कैसे चालू करो, एला भी बताते हो। बस संगवारी हो, मोला खुद बनाए आपे मन हो, तो मैं आप मन ला का बताऊँ मोर जर्नी। एक पहला वीडियो से लेकर आज तक के फिल्म के सफ़र आप मन डिसाइड करे हो। जैसे कि मैं, हाँ, सबसे पहले तो यूट्यूब स्टार्ट करे रहेंव, ओकर बाद मोर दुकान रहे तो फिर वहाँ पे ज़्यादा जा नहीं सकत रहेंव, मतलब वीडियो बनाए बर नहीं जा सकत रहेंव दुकान के कारण से, तो बंद कर दे रहेंव। फिर फाइनली टिकटॉक है, तो टिकटॉक में वीडियो वगैरह डाल के छोड़ के अपन काम में चल देंव। वापस आके देखूँ तो बहुत ज़्यादा वायरल रहिसे, तो फिर वहाँ से जर्नी स्टार्ट होइस और आप मन मया दुलार देते रहे हो, तो आप मन उत्साह बढ़ाए हो कि आज इतना दुस्साहस करेन कि फिल्म की स्टोरी लिख के आज फिल्म में काम करत हन। और कोशिश रही है हमेशा आप सबको हंसाए के, इसमें मया दुलार दे के। तो सबसे पहली भैया, आप मन के कौन सा फिल्म पहली रहिस हे, एला बता दो। सबसे पहली मैं, हाँ, फिल्म करे रहेंव डार्लिंग प्यार झुकता नहीं। ओकर बाद मैं तो मन सर के दोस्त के रोल करे रहेंव। ओकर बाद ले शुरू के मैं के कहानी में लीड करे रहेंव। ओकर बाद गुइयां। बस सर। तो गुइयां मुइयां में ऐसे का देखे ल मिली हमर संगवारी मन ला, एला बता दो। बिल्कुल संगवारी हो, एक छोटे से गांव के, छत्तीसगढ़ के छोटे से गांव होही, वहाँ पे जीवन एकदम खुशहाल चलत रथे और कहीं ना कहीं वहाँ अंदर अंदर में नशा पान वगैरह होत रथे। ये स्टोरी वैसे हावे कि ना, जब खुशहाली अच्छा जियत रथे, तो नान नान लोग लइका मन नशा वशा करत रथे, तो वहाँ जो हीरो रथे, वो अपन गांव ला बचाए बर, अपन परिवार ला बचाए बर का कर सकथे, का नहीं कर सकथे, आखिर परिणाम का होथे नशा के, जो नशा करथे तेकर साथ का होथे, जे नशा नहीं करे तेकर साथ का होथे। और छोटे से लव स्टोरी देखे मिलही, इमोशन, पारिवारिक हरे, एक्शन घलो देखे बर मिलही, हर चीज़ देखे बर मिलही आप मन ला। और सस्पेंस तो बहुत ज़्यादा हावे। ये फिल्म लिखे के मकसद ये रहिस कि सस्पेंस लिखाए से करके, जो ट्रेलर वेलर में बिल्कुल नहीं दिखे। सस्पेंस हरे मतलब जाहिर सी बात है। और बहुत झन बोलत रहिस कि ट्रेलर में पूरा स्टोरी दिख गे कहिके। ट्रेलर में तो 5% भी नहीं दिखे है बिल्कुल। आप मन पिक्चर देखो, आधा पिक्चर देख डारो तो पता नहीं चल का होने वाला है कहिके। वो लास्ट में ही पता चली। तो भैया ये बता तो अभी गुइयां मुइयां के अभी शूटिंग होए तो कहाँ कहाँ हो, एला बताते। वो दल्लीराजहरा के बरसा टोला गांव में होए। ट्रेंडिंग वीडियो। वो गांव के लोकेशन वैसने चाहिए रहिसे कि एकदम मस्त रहे और वैसने फाइनली मिल गे बरसा टोला। और फिल्म में नाम भी हावे, वो फिल्म मतलब मैं पता नहीं कहाँ से सोच डारे होथे, कोहका टोला करके लिखा है वो फिल्म में, गांव, हाँ, वो बरसा टोला मिल गे। हर वीडियो ट्रेंडिंग नहीं जाए। जी। हाँ, तो भैया, ये बता तो कि एमे कौन कौन से ऐसे नामी कलाकार मन अभी काम करे हुए हैं, एला बता तो। एमे लगभग बहुत झन हे यार, मैं तो अतका झन के नाम नहीं है, जैसे कि मैं हवों, एम एस शुक्ल है, और का बोलथे, आर मास्टर भाई है, नितेश कॉमेडियन है, पुष्पेंद्र सर है, क्रांति सर है, सबो कोई नामीच कलाकार हरे मोर छोड़। नहीं, फिर भी कई झन के चैनल है, भैया, अउ जैसे कि भैया गुइयां मूवी के नाम कैसे टाइप के रखे हो, एला बता तो। जी, जब फिल्म मैं सोचे रहे हूँ, जब फिल्म लिखत रहे हूँ, कुछ दूसरा नाम रखूँ करके, लेकिन जब मैं फिल्म स्टोरी सामने वाला सुना सर मन ला, तो प्रोडक्शन में, तो वो प्रोडक्शन ह रखथे फिल्म ला कि ऐसे नाम रखबो, ऐसे करके, तो मैं भी सजेस्ट करूँ, कोई दिक्कत नहीं, चलो, गुइयां बहुत अच्छा नाम है, अपन मयारू ला बोलथे गुइयां प्यार से, तो चल जी, ऐसे करके। भैया, वो हेमा शुक्ला ला कैसे ढंग के, मतलब, हीरोइन के रूप में अपन हा, बोलथे, कास्ट करे हो? मैं खुद वहाँ के एक्टर हूँ, मैं खुद कास्ट हूँ, तो डायरेक्टर के विचार रहथे कि ये फिल्म में ऐसे होना चाहिए करके, तो वोला कास्ट करे सर। जी, जी। और कुछ बोलना चाहो भैया, जैसे कि गुइयां मूवी के बारे में हो? हाँ, बस संगवारी हो, मैं हा आशा करता हूँ कि जैसे स्टार्टिंग से लेके टिकटॉक हो गए, यूट्यूब हो गए, सब अपन मया दुलार देत रहे हो, ऐसने मैं आशा करता हूँ कि फिल्म में घलो अगाध मया दुलार मिलही। और एक बार आके बिल्कुल देखो फिल्म ला, और हमर बोली भाखा छत्तीसगढ़ी की जो पिक्चर है, ओला आगे बढ़ाओ। ये पिक्चर ही नहीं, जितना भी हमर छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, तो घर से निकल के हमर बोली भाखा के पिक्चर है, कभी कहीं देश विदेश में बगराए बर आप मन के आशीर्वाद मया दुलार चाहिए। तो बिल्कुल, झारा झारा नेवता है 8 दिसंबर के, आप सब नजदीकी के सिनेमा घर में। कितना सुंदर हो। बस मैं अपना जय जोहार, जय जोहार। हमर चैनल के बारे में। चैनल का है तो सर? तो संगवारी, सीजी योगेंद्र यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लू, बहुत सुग्घर सुग्घर वीडियो आत रहथे हमेशा। बेल आइकन दबा दू सब्सक्राइब करके, काबर कि भैया के जो चैनल है, ओमे जब भी वीडियो आही तो सबसे पहले आप ला मिलही। बस धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जरूर आप मन 8 दिसंबर के आओ भैया के मूवी जरूर देखो, और यही कह के वीडियो ला ही विराम देथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।